उतर नहीं तो डोंगरगढ़ आगेन। अई डोंगरगढ़ आगे? हाँ। तो? हाय, एकदम भीड़ हे डोंगरगढ़ में का। वाह, इहाँ त अइसने भीड़ होथे। हाँ, हाँ। ता? वो दे, वो दे। अई वा पहाड़ी ऊपर। हाँ, ऊपर में। हाँ, हाँ। लाल लाल बरत हे। अई जलत हे। ठनन ठिनिन बाजत हे। हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। अई ऊपर बमलई हरे। ता? जय हो माँ बमलेश्वरी। वो दे। अई एती का हे? अइसे जाके, अइसे जाके सोज जाबे। हाँ। त उही का बमलई हे जानथस? अई का हे? वाह, उही टेड़गा बमलई हे। तेरी। चल यार, वो लड़की ला तो गाड़ी में बैठार के लाए बर ला हों। हाँ। जब ले वो लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले महूँ एकदम पागल। तें ह त पागले भर हो हस रे बेटा। मैं जतिक जान ले तुमन ला देखे हों दाई ददा हो, मोर नान नान लोग लइका के सुरता भुला गे, मोर कोतवालिन के याद भुला गे, अउ मैं एका कंजा कहा बस होत हों। चल, ओकर नाव अउ ओकर गांव पूछना मोला बहुत जरूरी हे यार। त काबर नी पूछबे? ओतिक धूर ले तनतिन तनतिन बइठार के लाहत ता। सुनत हस मैडम, मैं एक बात कहूँ, ते नाराज तो नहीं होस ना? ये नाराज वाले का बात हे, बोल तो पहिली। अइसे, ते कोन गाँव रथस अउ तोर का हे नाम? अई काकर में मोर नाव गाँव जान। अइसे काम हे ना। बता दे, बता दे। तोर नाम ल बता दे। अई त मोर नाम जानना चाहत हस? हाँ। त सुन, मोर नाम तो चंपा हे, चंपा। वाह चंपा, क्या नाम है यार चंपा। मन में पहला लड्डू फूटा। अई गाड़ी छूट गे रिहिस या, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर परिचय ल बता देतेस। अइसे मोर परिचय ल बता देथों। हाँ। मोर नाम हे बसंत हे वो, बसंत। मोर नाम वहन हे वो, वहन। उही पाय के मोला तुमन नी आव पसंद। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। अउ ओतिक जान के आहों, इकर आघू पाछू घुमाथों, त मोर नाम का हे टंगिया घासन।